जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म अफीम के जे खेती हे, तेन ह बड़े रूप म अपन पैर पसार चुके हे। दुर्ग के बाद बलरामपुर अउ बलरामपुर के बाद अब तमनार क्षेत्र म अफीम के खेती पाए गे हावे। तमनार ब्लॉक के आमाघाट क्षेत्र म करीब 1.5 एकड़ जमीन म अफीम के फसल उगाए जात रहिस हे। सूचना मिले के बाद पुलिस टीम ह मौका म दबिश दिस अउ पूरा खेत ला अपन कब्जा म लेके कार्रवाई शुरू कर दे हावे। अवैध खेती के पीछे झारखंड के कनेक्शन बताए जात हे। झारखंड के एक व्यक्ति के माध्यम ले ये पूरा खेती कराए जात रहिस। पुलिस ह एक आरोपी मार्शल सांगा ला हिरासत म ले हे, जे ह झारखंड के निवासी बताए जात हे। 15 दिन के भीतर ये चौथा केस हे, जेमा अफीम के खेती पाए जावत हे। 7 मार्च के दुर्ग जिला म अफीम के खेती पाए गे रिहिस। 10 मार्च के बलरामपुर के कुसमी क्षेत्र म अफीम के खेती पाए गिस। 12 मार्च को बलरामपुर के कोरधा म अफीम के खेती पाए गे रिहिस हे। अउ अब रायगढ़ के तमनार क्षेत्र म अफीम के खेती 1.5 एकड़ जमीन म पाए जावत हे। में लगातार अफीम के बड़े मात्रा म खेती पाए जात हे। एमा आप मन के का कहना हे, कमेंट करके जरूर बताओ। हमर साथ बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।